الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الله ولي الذين آمنوا يخرجهم من الظلمات إلى النور والذين كفروا أولياؤهم الطاغوت يخرجونهم من النور إلى الظلمات أولئك أصحاب النار هم فيها خالدون صدق الله مولانا العلي العظيم سبحان الله إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين ओरे परे खां मोहब्बत ऐं कुर्ब मां कदम खणी अचण वारो मुझी दिल चवे पई तो तव्हां जे लाइ मां पंहिंजो सीनो सेज बणाया तव्हां जे राहुनि में नेण विछाया तव्हां खे आउं दिल जे गहरायुनि सां खुशामदीद चवां थो मूं वटि ॿियो कुझु नाहे जो तव्हां खे ॾेई सघां सवाइ दुआ जे मुझी दुआ है अल्लाह तव्हां खे सदाई सुखियो रखंदो अल्लाह कंदो कॾहिं ज़िंदगी में को दुख न ॾिसंदव जाॾे तव्हांजो पेर हूंदो ताॾे ख़ैर ई ख़ैर हूंदो अल्लाह जे दर ते राति ढली वई ऐं क़बूलियत जो वेलो आहे अल्लाह जे वलीअ जो आस्थानो आहे मीलाद जो मुबारक महीनो आहे हिन मिस्कीन जी दिल जी दुआ है त अल्लाह तव्हां खे सदाई सुखियो रखंदो शल तव्हां ते मदीने वारे साईं जी रहमत जो सायो हूंदो अल्लाह तव्हां खे का कोसी हवा न तव्हां ते घुलाईंदो देसन में परदेसन में जिते भी हूंदो सदाई सुखिया हूंदो जो तव्हां मुझे मुर्शिद पाक जे आस्थाने ते उन्हनि जे उर्स पाक जी महफ़िल में मोहब्बत सां हाज़िरी भरी आहे इन हाज़िरी जो अल्लाह तव्हां खे दुनिया में आख़िरत में बेहतर बदलो अता फरमाईंदो एक अहिड़ो अल्लाह जो कामिल वली जे पंहिंजी पूरी जिंदगी अल्लाह जे दीन जी ख़िदमत के अर्पे छॾी जंहिंजूं रातियूं अल्लाह जे ज़िक्र में मदीने वारे साईं जे मोहब्बत में रोंदे लुड़क हारींदे गोड़ा गाड़ींदे
मजलिस में अचन तो मदीने वाले साईं जो जिक्र जिए को आशिक पंजे माशूक जी वाखाण कंदो आ इए मदीने वाले साईं जी सिफत ऐं सना बयान कंदा। कने अल्लाह जी मोहब्बत जी गाल छिड़ी विंदी हुई तो संदन मुबारक अखियुनि मां लुड़क इए ट्रिमंदा होया जीअं सावण जो मींहुं वसंदो आ। सूरत संदन बेमिसाल हुई, हुस्न ऐं जमाल अल्लाह ताला खेन अहिड़ो ॾिनो हुयो। जन ॾिठो उन्हनि खां पुछो खुदा जी ज़ात जो कसम आ त केॾी महिल ईअं महसूस थींदो हो त संदन पेशानी मां ऐं गलनि मजा नूर जा हीअं तिजला निकिरनि था जे सर्च लाइट निकिरंदी आहे। गुफ्तगू कंदा हुया त दिलियूं धोई छॾींदा हुया। ओरे परे खां मुसाफ़िर महिमान ईंदा हुआ, मूं जहिड़ा गदला गुनहगार दिलियूं गुनाहनि में लुआड़ियल गंदगी में गिलाज़त में दिलियूं मेरियूं खणी अचे वेंदासीं, नेण खणी ॾिसंदा हुया, दिल धोई छॾींदा हुया। सुबह जी महफिल अक्सर यो शेर पढ़ंदा, ज़ार ज़ार रोंदा, फकीर सारी जमात जे मथा कैफियत तारी थी वेंदी हुई। कयां थो यार जूं ॻाल्हियूं अवां सां, कयां थो यार जूं ॻाल्हियूं अवां सां, कयां थो यार जूं ॻाल्हियूं अवां सां, सलियां तो सूर मां दिल जायवां सां। मुंहिंजी महबूब दिल मोहे वियो आ, अंदर में यार लूं लाए वियो आ, अंदर में यार जा ॿारण भरिया आहिनि, अंदर में यार जा ॿारण भरिया आहिनि, जिगर जे राम जा सारा सड़िया आहिनि। खलीफो नांगरी ते मौजूद हूंदो मजलिस में। 12 जी रात जलसो कंदा, 12 जी सुबह जो हज़रत साईं जन बयान फरमायो। मस्जिद उन वक्त में नंढी मस्जिद हुई, फुल भरियल हुई जमात सां। हिकिड़ो माण्हू न हुयो जेते रोअण गिरियो फतकण जीअं कुकड़ खे तकबीर विझी के फकीर ईअं लेटन पिया। एॾो को तसर्रुफ हुयो, एॾो को तवज्जो हुयो, एॾो को रूहानी रंग हुयो। हर अख अश्कबार पुराना फकीर मोहब्बत वारा उहे त पंहिंजी जाइ ते, पर नवां माण्हू आयल हुया। हर माण्हू ते कैफियत तारी हुई। जेॾी महिल हज़रत साईं जन तकरीर करे दंग कंदा त दुआ घुरंदा, पोइ हवेली पाक ॾे वेंदा। उन ॾींहुं ईअं थियो जो बयान कंदे कंदे कुर्सी तां उथिया हलिया विया, दुआ न घुरियूं। उन कैफियत में साईं जन जा बि लुड़क वहनि पिया, रोंदा हवेली ॾे हलिया विया। साईं जन त हलिया विया, फकीर हिक ॿिए खे भाकुर पायूं रोअन बीठा। पाटड़ा नंगर लथो पियो आहे, नांगरी जे बाबा नंगर खाओ। रूहानी नंगर अहिड़ो खाराए विया जो चांवरनि खाइण जी भुख न रही, उञ न रही, तलाश खाधे जी न रही।
खलीफ़ो नांगरी वेठो आहे त हुनखे पुछी ॾिसो नंगर पाटड़नि में लथो रखियो आहे फ़क़ीर हिकिड़ो गिरो न खाइनि फ़क़ीर बस रोअण में एॾो को तवज्जो ऐं रूहानी फैज़ हुयो जेको दिलुनि खे ऐं उहा मजलिस अहिड़ी हुई जो जेकी बि उन महफ़िल में शरीक हुया उन्हनि जूं दिलियूं धोई उनखे मदीने वारे साईं जे कुर्ब में पहुचाए हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल पिरियालवी जी ॻाल्हि ॿुधीसीं त हिकिड़ो माण्हू आयो साईं जन वेठा हुजनि पंहिंजे दरवाज़े जी चौखट ते हिकिड़े माण्हू चयोसीं मां लोई मूंखे रंगाइणी आहे लोई रंगाइण आयो ॿुधो त में इस्माइल खटरी आहे उहो रंग ॾींदो आहे खटरी रंग ॾींदो आहे सो मूंखे ही लोई रंगाइणी आहे साईं जन फरमाए त पुट मुंहिंजो नालो बि इस्माइल आहे मां बि खटको कमु कंदो आहियां माण्हुनि जूं लोयूं रंगींदो आहियां चई त मां रंगे ॾियां चई त उन इस्माइल जो ॾस न्यापो ॾियां चई मूंखे आहे लोई रंगाइणी पोइ हो इस्माइल न त तूं ई सही अबा वेहारे ऐं तवज्जो जो ॾिनो त हिकिड़े ई तवज्जो सां उन जी दिलि जी काया मटाए छॾियऊं उनखे रब जे कुर्ब में पहुचाए मूं सोचियो पियो त हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल रहमतुल्लाह अलैह पंहिंजे वक़्त जो फयाज़ हुयो उन हू आयो लोई कपिड़े वारी रंगाइण पाण उन जे दिलि खे मारिफत जो रंग लाए छॾियऊं उन हिकिड़े माण्हू खे दिलि खे रंग लातऊं पर मुंहिंजे पीर हज़ारनि खे दिलनि खे रंग मारिफत जो लॻाए अल्लाह अकबर कबीरा जलाल भी हुयो जमाल भी हुयो कमाल भी हुयो गुफ्तगू कन त ॼण इल्म जो समुंड वही पियो तवज्जो कन त ॼण फैज़ जो दरिया पलटजी पियो जेकॾहिं निगाह कन त दिलुनि खे मदीने वारे साईं जे जमाले जहान आरा सां मुशर्रफ करे छॾियो अल्लाह जो लख करोड़ रहमतूं हुजनि उन्हनि जे मज़ार जे मथां ही उन्हनि जो ई फैज़ आहे उन्हनि जो ई तसर्रुफ ऐं तवज्जो आहे जो हेॾी ख़ल्क़ ख़ुदा जी आई आहे जेतिरी ही मर्दनि जी जमायत आहे इन खां वधीक औरतुनि जी जमायत वेठी आहे पर्देदार मस्तूरात निमाज़ण तहज्जुद गुज़ार नेकोकार औरतूं बणजी वञनि हिन दौर में औरत निमाज़ पढ़े का मामूली ॻाल्हि आहे अल्लाह जा वली पंहिंजे मज़ारुनि में वञनि त बि मरंदा न आहिनि ख़ुदा जा दोस्त पंहिंजे कब्रुनि में बि हयात हूंदा आहिनि ऐं जेको उन्हनि जे दरबार ते ज़ाहिर अचे थो उनखे सुञाणनि बि था सलाम ॿुधनि बि था सलाम जो जवाब बि न आहे छो त इहे आम माण्हू न आहिनि अल्लाह जा दोस्त ऐं तव्हांखे ख़बर आहे त दोस्ती बिटी हूंदी आहे ॿ तरफ़ी हूंदी आहे हिक तरफ़ी यारी न थींदी आहे मां चवां त अहमद मुंहिंजो यार आहे मज़ो तॾहिं आहे जॾहिं अहमद बि चवे त मां दिलबर जो यार आहियां जी हिकिड़ो माण्हू चवे त मुंहिंजी यारी आहे मुंहिंजो मां यार आहियां ॻाल्हि ठहंदी कोन जॾहिं ॿिन्ही धुरियुनि में यारी हुजे तॾहिं दोस्ती कामिल तॾहिं थींदी आहे त उहे जेके अल्लाह जा दोस्त आहिनि अल्लाह उहे बाना अल्लाह जा दोस्त आहिनि अल्लाह वरी इन्हनि खे पंहिंजो दोस्त बणाईंदो या दोस्ती बिटी हूंदी आहे
बाने जी दोस्ती रब सां, रब जी दोस्ती इन बाने सां। अल्लाह जो कुरान तो फरमाए त अल्लाह वलीयुल्लज़ीना आमनू, अल्लाह वलिया दोस्ता उन्हनि जो जन ईमान आंदो कामिल अकमल मोमिन बणिया। अल्लाह इन्हनि जो दोस्त, अल्लाह इन्हनि खे पंहिंजो दोस्त बणायो आहे। अल्लाह इन्हनि सां यारी रखी आहे। साहबा किराम वेठा पाण में पिया तज़कुरो कनि त यार अजब जहिड़ी ॻाल्हि आहे जो अल्लाह बि यारी थो रखे। वत्तख़ज़ इब्राहीम खलीला, अल्लाह ताला इब्राहीम खे पंहिंजो यार बणायो आहे, दोस्त बणायो आहे। मिठा अजब जहिड़ी ॻाल्हि आहे त अल्लाह वलीयुल्लज़ीना आमनू, अल्लाह वली आहे, अल्लाह दोस्त आहे, अल्लाह यार आहे, अल्लाह मददगार आहे इन्हनि जो जेकी सच्चा पक्का मोमिन। जॾहिं अल्लाह उन्हनि सां यारी रखंदो आहे न, उन यारी जो पहिरियों असर इहो थींदो आहे जो युख़रिजुहुम मिनज़्ज़ुलुमात इलन नूर। जैसा अल्लाह यारी रखंदो आहे, दोस्ती रखंदो आहे, उनखे ऊंदाहियुनि मां कढी नूर ॾे आणींदो आहे। मज़मून मुखालिफ छा थियो त जेकी अल्लाह जा यार न आहिनि उहे ज़ुल्मात में आहिनि, अंधारनि में आहिनि, ऊंदाहियुनि में आहिनि। दिल जी ऊंदाही, कब्र जी ऊंदाही, घर जी ऊंदाही, ज़ाहिर जी ऊंदाही, बातिन जी ऊंदाही, कल्ब जी ऊंदाही, रूह जी ऊंदाही, सिर जी ऊंदाही, हजार ऊंदाहियूं आहिनि। इन जे करे रब फरमायो त मिन ज़ुल्मात, ज़ुल्मात जमा हुआ, हिकड़ी ऊंदाही न आहे, ऊंदाहियुनि जा हजार क़िस्म आहिनि पर नूर हिकिड़ो ई आहे। ये न फरमाई त युख़रिजुहुम मिन ज़ुल्मात इलल अनवार, उन्हनि खे ऊंदाहियुनि खां कढी नूरनि ॾे आणींदो आहे। न, युख़रिजुहुम मिन ज़ुल्मात इलन नूर, ऊंदाहियूं खोड़ आहिनि पर नूर हिकिड़ो ई आहे जेको दिलनि में अल्लाह चिमकाए छॾे। जॾहिं अल्लाह कंहिंखे वली बणाईंदो आहे न, दोस्त बणाईंदो आहे न, त पहिरीं पहिरीं उन सां इहा महिरबानी कंदो जो उनखे ऊंदाहियुनि मां कढी, ज़ुल्मात मज़ा कढी उनखे रोशनी में आणींदो। उन जो अंदर रोशन, कल्ब रोशन, रूह रोशन, सिर्री खफ़ी अख़फ़ा, उन जो कालिब, उन जो कल्ब, उन जो बदन, उन जो रूह रोशन थी वेंदी। उन जे चेहरे में रोशनी अची वेंदी। तव्हां ॾिसो कंहिंजे निड़ ते लिखियल न आहे त ही वली आहे, पर हज़ारे माण्हुनि में हिकिड़ो वली वेठल हुजे न, तव्हांजी दिलि चवंदी त ही आम माण्हू न आहे, अल्लाह जो वली। हज़रत साईं जन हज ते विया, हिकिड़ो पठान हुजे अफगानिस्तान जो, साईं जन सां अचे मिलियो, पर पहिरें पियो हथ चुमियई, भाकुर पातई, निरड़ चुमियई। साईं जन फरमाया त केर मानू आई, मुझे सुनानी तो? हज़रत साहब मैं आपसे पहली मर्तबा मिल रहा हूं। भाई तो हेडी मोहब्बत, हेडे अकीदत, हेडे प्यार से मिली तो मुझे सुनानी तो? कि मैं पहली मर्तबा मिल रहा हूं, आपका नाम मुझे मालूम नहीं, आप कहां से आए हैं मालूम नहीं, लेकिन मेरा दिल कहता है कि आप अल्लाह के वली हैं। पठान अफगानिस्तान जो जिंदगी में पहिरियों भेरो पियो ॾिसे, ऐं चए पियो त साईं जन फरमाए त मूं पुछो मां त तोखे एतिरी हज आहे, हज जी मौसम आहे, मके जो शहर आहे, हज़ारे लखे माण्हू वेठा आहिनि, ॿिए कंहिं सां ईअं न मिले, मूंसां अच मिलियो ई। चई हज़रत साहब ये लोग हजारों बैठे हैं ना, जो नूरानियत आपके पेशानी में मुझे नजर आई वो किसी और में नजर नहीं आई। पुत्र यो युखरिजुहुम मिन ज़ुलुमात
इलन नूर। नूर आंखों में तो चेहरों पे उजाले होंगे, नूर मुस्तफा वालों के अंदाज निराले होंगे, मुस्तफा वालों के अंदाज निराले होंगे। हश्र में उनकी शफाअत के हवाले होंगे, हम गुनहगारों को सरकार संभाले होंगे, हम गुनहगारों को सरकार संभाले होंगे। नूर आँखों में तो चेहरों पे उजाले होंगे। शक जी ऊंद है, शिरक जी ऊंद है, कुफ्र जी ऊंद है, निफाक जी ऊंद है, गुनाहन जी ऊंद है, फिस्क ऐं फुजूर जी ऊंद है, बेइत्मीनानी जी ऊंद है, बदअकीदगी जी ऊंद है, बेहयाई जी ऊंद है, बदकिरदारी जी ऊंद है। युखरिजुहुम मिनज़्ज़ुलुमात, इन्हनि सभिनी ऊंदाहियुनि मां कढी इलन नूर। अल्लाह पाण बि नूर आहे न, पंहिंजे दोस्तनि खे बि नूर जी ख़ैरात ॾींदो आहे। वलीअ जी पहिरीं निशानी अथव त उहो नूर वारो हूंदो। चओ ऐं मूं ॾिठो आहे बदअकीदा माण्हू, वॾा वॾा मौलवी, वॾा वॾा पढ़िया, वॾा वॾा डिग्रियुनि वारा, मुंहं में नीमक न आहे, मुंहं में मणिया न आहे, चेहरे में चमक न आहे, उन्हनि जे चेहरनि में उहा रौनक न आहे। अल्लाह जो वली भली तॾड़े ते वेठो हुजे, बादशाह बादशाह वा तख़्त ते हुजे या तॾे ते हुजे। ॿुधो, इहा वलीअ जी पहिरीं निशानी अथव। वलीअ जे रुख खे, चेहरे खे ॾिसंदो, उन जे चेहरे में तव्हांखे चमक ऐं मणिया नज़र ईंदा। ॿियो, वलीअ मंझि हिकु ख़ुशबू हूंदी आहे। छा? ख़ुशबू, मारिफत जी खुशबू, मोहब्बत जी खुशबू, रूहानियत जी खुशबू, अल्लाह ताला जे मोहब्बत जी खुशबू, रसूलुल्लाह जे इश्क जी खुशबू। ऐं वलीअ जी मजलिस में वेंदो न त तव्हांजे दिमाग़ खे हिकिड़ी थधाण, हिकिड़ी राहत पहुचंदी। वली भली मज़ार में वेठो हुजे या ज़ाहिरी हयाती में हुजे, उन वटि पहुचंदो त तव्हांजे दिमाग़ खे, तव्हांजे क़ल्ब ऐं बातिन खे हिकिड़ी तस्कीन, हिकिड़ी राहत, हिकिड़ो सुकून मिलंदो। मां तव्हांखे कसम ॾेई चवां थो, तव्हां सच ॿुधायो, हिन महफ़िल में मुर्शिदनि जे आस्थाने ते तव्हांखे हींअर तस्कीन ऐं राहत मिली आहे। मूंखे ख़ुशि करण जे लाइ न, तव्हां पंहिंजे दिलि जी कैफ़ियत मूंखे ॿुधायो आहे। हाँ, खुशबू हूंदी आहे, खुशबू। माण्हू सभु न सोणा, पखी सभु न हंज, कंहिं कंहिं माण्हूअ मंझि अचे बूए बहार जी। इहा खुशबू अल्लाह जे दोस्तनि में हूंदी आहे। हज़रत निज़ामुद्दीन औलिया दहलवी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे मुरीद खे पंहिंजी चादर ॾिनी, सिंघी त हुन में सुरहाण पई अचे, चई शायदि साईं जन अतर लॻाईंदा आहिनि, इहो अतर लॻल आहे। खणी विया, 2 ॾींहं 4 ॾींहं, हफ़्तो, महीनो, साल, पर ख़ुशबू न वई।
अगर साल डेढ़ का पोइ चई सही किबला तहां जेका मूंखे चादर ॾिनी उन में ॾाढी खुशबू आहे किबला वो मुंहुं सम्झो अतुर जी खुशबू आहे पर खुशबू आहे अतुर जी हुजे हा त 2 ॾींहंनि खां पोइ ख़तम थी वञे हा साईं फरमाइस त पुट इहा अतुर या अंबर या मुश्क जी खुशबू न आहे इहा मोहब्बत जी खुशबू आहे इहा क़यामत ताईं वञणी न आहे वलीअ जी दरबार ते वेंदो तव्हांखे खुशबू ईंदी तव्हांखे राहत मिलंदी तव्हांखे सुकून मिलंदो हिते मातली खां ॿाहिरि मां वञा पियो मातली खां परियों हिकिड़ो पंहिंजो बनी हुजे एॾे विस मां त परियों हिकिड़ो कुबो ॾिठो कुबो असांजे ज़हन में कुबो माना कंहिं वलीअ बुज़ुर्ग जी दरबार हूंदी सो मां बि जुती ॿाहिरि लाथी ॾाढो अदब सां कुल शरीफ़ पढ़ी अंदरि वियुस कसम सां थो तव्हांखे ॿुधायां मां अंदरि जी वियुसि मूंखे उल्टी अचणु शुरू थी दिलि बेक़रार बेइत्मीनान मां चयो ॿाहिरि भॼां ॿाहिरि निकिरां आयो आहियां कुल पढ़ां पर पोइ आख़िर कुल मूं न पढ़िया ॿाहिरि निकितुसि पुछा कयुमि यार ही कहिड़ो बुज़ुर्ग आहे जेको जिते वञी आई चवंदे हिकिड़ो कोन्ही हले मेघवाड़ा उनजो कुबो मातली जे परियों अथव हिते आस पास जा उन्हनि खे ख़बर हूंदी गैर मुस्लिम आहे हालांकि हज़ारे वलियनि जे आस्थाननि ते वेंदा आहियूं जिते वेंदा आहियूं उते सुकून मिलंदो आहे पर ही गैर मुस्लिम हुयो काफ़िर हुयो उनजो भला कुबो बि ठहियल आहे पर उते तस्कीन न आहे खुशबू न आहे राहत न आहे करार न आहे पर हिते अचे हाँ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या वल्लज़ीन कफ़रू उहे माण्हू जन कुफ्र कयो औलिया तागूत उन्हनि जो वली तागूत शैतान जेके अल्लाह जा मोमिन आहिनि इन्हनि जो वली अल्लाह पर जेकी जन कुफ्र कयो आहे उन्हनि जो वली तागूत शैतान उन्हनि जो दोस्त आहे युखरिजूनहुम मिनन नूर इला ज़ुल्मात उन्हनि खे नूर खां कढी ऊंदाहियुनि ॾे तागूत वठी वञी वेंदो आहे तागूत जा जेकी यार आहिनि बुतनि जा यार आहिनि शैताननि जा यार आहिनि इहे नूर खां ऊंदाहियुनि ॾे कुफ्र जी ऊंदाही निफाक जी ऊंदाही बदअकीदगी जी ऊंदाही इन्हनि ऊंदाहियुनि ॾे उन्हनि खे उन्हनि जा यार वठी वेंदा आहिनि पर अल्लाह पंहिंजे यारनि खे नूर ॾे वठी वेंदो आहे होॾे ऊंदहि हूंदी आहे हेॾे नूर हूंदो आहे बल्कि होॾे ऊंदाहियूं हूंदियूं आहिनि ऐं हेॾे नूर हूंदो आहे ओ मिठा जॾहिं नूर अंदर में ईंदो आहे जंहिंजे अंदर में नूर ईंदो आहे उनखे अल्लाह जे दोस्ती जो ताज पहिरायो वेंदो आहे पोइ जंहिंखे अल्लाह पंहिंजो दोस्त बणाईंदो आहे उहो सभिनी में मुनफरिद ऐं निरालो नज़र ईंदो समझो उन जे अखियुनि में नूर उन जे कलाम में नूर उन जे गुफ्तगू में नूर उन जे शायरी में नूर उन जे तकरीर में नूर तहरीर में नूर उन जे मजलिस में नूर जंहिं जाइ ते वेहे उहा दरबार नूर उहो आस्थानो नूर उहा कोठड़ी नूर उन जी कब्र नूर
पर जॾहिं क़यामत जे ॾिहाड़े उथंदा यसा नूरुहुम बैन ऐदीहिम उन्हनि जो नूर उन्हनि जे अॻियां अॻियां पियो हलंदो चओ सल्लल्लाहु अलैहि या अञा मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि या वल्लज़ीना आमनू माहू नूरुहुम यस्आ बैन ऐदीहिम व बिअयमानिहिम जन मदीने वारे साईं ते ईमान आंदो आ उन्हनि जे अॻियां बि उन्हनि जो नूर उन्हनि जे साॼे बि उन्हनि जो नूर यस्आ हलंदो आ ड्रोड़ंदो आ जाॾे वली बींदो आ उन जो नूर उन सां गॾु पियो हलंदो आ जे वली दादू में त नूर दादू में वलियो कुरकिट में नूर कुरकिट में वलियो खैर मोहम्मद जे गोठ में नूर उन गोठ में वलियो खानपुर में नूर उते वलियो मातली में नूर उते यसा बैन ऐदीहिम व बिअयमानिहिम उन्हनि जो नूर उन्हनि जे अॻियां हलंदो उन्हनि जे साॼे हलंदो पोइ वरी हीअं चवंदा यक़ूलून रब्बना अतमिम लना नूरना मौला अञा असांजे नूर खे मुकमिल कर खुद त नूर वारा आहिनि पर अतमिम जा मुराद छा आहे मौला जेके असांजा मुरीद मुतअल्लिक पोयों अचण वारा मुरीद थियण वारा बेत करण वारा असां सां निस्बत रखण वारा अतमिम लना नूरना मौला मुझे इन्हनि मुरीदनि खे बि नूर वारो बणाए सुभान अल्लाह अॼु ॾिसंदे न वलीअनि जा जेके मुरीद आहिनि उन्हनि में तोखे नूर नज़र ईंदो को हजरत रोज़े धणी जो मुरीद को हजरत पीर मिठा साईं जो मुरीद को लुआरी वारन सरदार जो मुरीद को कंबर वारे साईं जो मुरीद को मशहूरन वारे सरदार जो मुरीद हर मुरीद में पंहिंजे मुर्शिद जे नूर जी झलक नज़र ईंदी पर मुझे रब मातली वारे जो नूर ही निरालो पोए चौंदा आहिनि रब्बना अतमिम लना नूरना वगफिर लना मौला असांजे नूर खे अञा मुकमिल कर ऐं असांखे बख्श ये न चवंदा मौला मूंखे बख्श जी वली ये दुआ न घुरंदो आहे मौला मूंखे बख्श न वगफिर लना मौला असांखे बख्श माना अकेलो मां न आहियां मुंहिंजा मुरीद मूंसां गॾु इन्नक अला कुल्लि शैइन कदीर मौला तूं हर शइ जे मथां क़ादिर आहीं थकिजी पिया आहियो यो हिते नूर वरी हुते वरी भी कुरान बुधो सूरतुल हदीद आयत नंबर 12 कुरान तो फरमाए यौम तरल मोमिनीन वल मोमिनात क़यामत जे ॾियारे तू मोमिनन खे ॾिसंदे मोमिनियाणियुनि खे ॾिसंदे यसा नूरुहुम बैन ऐदीहिम उन्हनि जे अॻियां उन्हनि जो नूर पियो हलंदो गाॾी वेंदी आहे न अॻियों सर्च लाइट हूंदी आहे ओ
महिलन ताईं पियो रोशनी थी चली आहे। समझो या न समझो? रुगे मोमिन मर्द वली नाहिनि पर अल्लाह जो कुर्ब मोमिनियाणियुनि जे मथां बि थींदो आहे। न हर जन न हर मर्द खुदा पंज अंगुश्त यकसान करद। हर मर्द न हूंदो आहे, हर ज़ाल न हूंदी आहे के मर्दन में वली मर्द हूंदा आहिनि के त औरतुनि में बि अल्लाह जूं वलियाणियूं हूंदियूं आहिनि। जीअं पंज आङिरियूं हिक जहिड़ियूं न आहिनि तीअं हर माण्हू बराबर न आहिनि। रब कन खे कन ते फज़ीलत ॾिनी आहे के मर्द वली के औरतूं वली आरिफ़ कामिल रब जूं बानियूं। जॾहिं ये मोमिन वली मर्द तोड़े औरतूं ईंदा यौम तरल मोमिनीन वल मोमिनात यसा नूरुहुम बैन ऐदीहिम। इन्हनि जो नूर इन्हनि जे अॻियां पियो डोड़ंदो व बि ऐमानिहिम। इन्हनि जे साॼे पासनि खां बि नूर पियो हलंदो। बुशराकुमुल यौम जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहार। पो अल्लाह जे पारां उन्हनि खे बिशारत मिलंदी, खुशखबरी मिलंदी, मुबारक मिलंदी। ए मोमिनो ए वलियो तव्हांखे मुबारक बुशराकुमुल यौम। हिकड़े के न बुशरा कल यौम का वाहिद हाज़िर जेला कुम जमा जेला तमा ए वली सगोरा तू अकेलो न पर तुझे मुरीदन सुधो तवा के मुबारक बुशरा कुमुल यौम। अज दी तवा के मुबारक छाजी केड़ी जन्नातुन तजरी मिन तहतिहल अनहार। जन्नत जा बाग रब तवा जे ला ठाए छड्या आहिनि जंहिंजे हेठां खां नहरूं थियूं वहनि पियूं खालिदीन फीहा। इन्हनि बागनि में तव्हां सदाई रहंदो, सदाई मज़ा माणींदो। ये सदा बहार बाग तव्हांजे लाइ वज़ालिकल फौज़ुल अज़ीम। या जबरदस्त कामयाबी आहे। इन्हें दफरी वारे के दो उतार जेरोई या वे प्यालो पी सल्लल्लाहु अलैहि या हबीब अल्लाह। तवज्जो आहे। सूरतुल हदीद जी 12 नंबर आयत बुधई वरी 13 नंबर आयत भी बुधाइंदो मैं। हे त थिया नूर वाला ऐं जेके बेनूर आहिनि जी ॻाल्हि थी वई न। जेके तागूत जा यार आहिनि तागूत उन्हनि खे नूर खां ऊंदे ॾे कढी वेंदो आहे न। उन्हनि जो हशर छा थींदो? यौम यक़ूलुल मुनाफिकून वल मुनाफिकातु लिल्लज़ीना आमनू उन्ज़ुरूना नक़्तबिस मिन नूरिकुम। मुनाफिक मर्द मुनाफिकाणियूं औरतूं ओ इन्हनि मोमिननि नूर वारनि खे थोरो बीजो उन्ज़ुरूना नक़्तबिस मिन नूरिकुम। बियो थोरो इन नूर मां ज़रड़ो असांखे बि ॾियो। इन नूर मां ज़रड़ो असांखे बि ॾियो यार। तव्हां नूर में असां ऊंदे में धिका थाबा था खाऊं पिया। ये केरु हूंदा? मुनाफिक जेके हिते वलियन के नथा मञनि, अल्लाह वारन के नथा मञनि, उन्हनि जो नूर नथा मञनि। हिते नूर जा मुनकिर आहिनि
उहे मुनाफिक मर्द मुनाफिकियाणियूं औरतूं चवंदियूं उनज़ुरूना असां ते नज़र कयो वला वारो असां ते नज़र कयो उनज़ुरूना असां ते नज़र कयो हिते चवंदा छाजा वली छाजी नज़रे करम नज़रे करम असां मुर्शिद खे चवंदा नज़रे करम कजाए एतिरा असां कनि नज़रे करम ते पर असांजो त ईमान आ त जे मोमिन वली नज़र करे त बेड़ा पार करे जे नज़र करे त बेनूर खे नूर वारो करे छॾे छो त उन जे नज़र में नूर आ साईं जन जी मजलिस लगी पई हुई मदीने वारे साईं जी बजण असां भी वेठा हुया हाणे जॾहिं महिल मजलिस ख़त्म थी ॻोठ मोटिया पंहिंजे घर पिया वञनि साईं ऊंधे या कीअं वञूं साईं फरमाया लठ मूंखे ॾियो लठ ॾे लठ लठ वठी मदीने वारे साईं हथ पाक फेरायो त लठ ईअं पई ॿरे जीअं हीअ ट्यूबलाइट ॿरंदी आहे हाणे लठ अॻियों हथ में खयूं पियो वञे रोशनी में ॿ ॼणा वञनि पिया कचहरी अॻिते जो विया त अॻिते हुन जी गली जुदा हिन जी गली जुदा हुन जो घर हेॾे हुन जो घर उत्तर हुन जो ॾखिण कि हाणे जे लठ तूं खणी वेंदे त मां ऊंदे में जे मां खणी वेंदा तूं ऊंदे में चई त हीअ लठ ईअं न आहे नूर वारे जी नज़र थियल आहे जे तोरी लठ ॾे उहा लठ वठी हुन सां जो घसायई त हुन जी लठ बि रोशन हुन जी लठ बि रोशन हो पंहिंजे नूर में वियो हो पंहिंजे नूर में वियो उते वञी खोड़े छॾो सॼी राति लठ पे ॿरी सिज उभरण ताईं रोशनी लॻी पई हुई हाँ सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो नज़र थिए नज़रे करम थिए त बेनूर खे नूर मिली वञे उहा मोहम्मद करीम जे नूर वारी नज़र जीअं सिलसिलो पाक तो ॿुधो त इहो सिलसिलो कड़ो कड़े में ज़ंजीर वांगुरु जुड़ियल आहे या हितों जो चैन मिलियल आहे ख़ुदा जो कसम आहे त गुंबदे ख़दरा ताईं जोड़ मिलियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजा दोस्तो इहो ये तार तार सां मिलियल हूंदी न त इहो करंट पास थींदो वेंदो यको भली 100 बत्तियूं 100 बिजलियूं 1000 बिजलियूं ॿारियो तार मिलियल हूंदी हर का बत्ती बर हे ॾिसो न हे लड़ियूं आहिनि हिकिड़ो 2 3 4 5 6 7 8 9 10 11 हिननि ते 11 वारा 11 आहिनि पर जे कॾहिं हिते 1000 बि हुजनि हा न इहो तार मिलियल हुजे हा त इहे सभु बत्तियूं पियूं ॿरनि हा ओ मिठा त ही गुंबदे ख़दरा वारो नूर आ या तार मिलियल आ कनेक्शन जुड़ियल आ सिलसिलो ॻंढियल आ उहो नूर मदीने वारे जो मातली में जारी आ तॾहिं त तोखे बि धपो पियो आहे न नूर मिलियो अथई तॾहिं त कल निमाज़ न पढ़ंदो ऐं अॼु निमाज़ पढ़ी थो इहो नूर मिलियो अथई कल रोज़ो न रखंदे अॼु रोज़ा रखी थो कल दाढ़ी न हुई अॼु सुवारी रखाई आहे कल सिनेमा जा पंध हुया अॼु मस्जिद जा पंध आहिनि कल वात में गुटको हुयो 2100 हुई मेन पुड़ी हुई अज तुझे बात में डंदण आ मुस्तफा जी सुन्नत आ कल तुझे ज़बान में कार हुई अज तुझे ज़बान ते अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह या रोशनी मिली आ न नजरे करम थी आ न वो मुनाफिक जेके नथा मञनि न छा जो नजरे करम छा वली छा करे ॾींदा उते ये मुनाफिक कुरान का पुछ छा चवंदा मुनाफिक मां नथो चवां अल्लाह जो कुरान तो चवे हदीद सूरत आयत नंबर 13
यौम यकूलुल मुनाफिकून वल मुनाफिकातु मुनाफिक मर्द मुनाफिकाणियूं जणो ऐं जणी ज़ालुन सूदा उहे जेॾी महिल ॾिसंदा यार असां त ऊंदहि में हे नूर वारा वञनि था इन्हनि जे अॻियां बि नूर आहे साॼे बि नूर आहे पोइ ओॾी महिल ॿाहूं ॿधी मिंथ करे चवंदा उनज़ुरूना असांजे नज़र कयो नक़्तबिस मिन नूरिकुम त कुझु नूर अवां वारो असांखे बि मिले पोइ जेॾी महिल उते मोचड़ा खाई त पोइ मोचड़ो 36 लखणो आहे न मञण वारनि खे डंडो सिधो कंदो आहे सम्झो था न जेॾी महिल उते वाहिदुल क़हार जो डंडो ॾिसंदा न पोइ चवंदा उनज़ुरूना नज़र कयो असां ते कील अर्जिउ वराकुम फल्तमिसू नूरा मोटो पोइते वञो उते वञी नूर घुरो उते वञी नूर तलाश कयो उते तव्हांखे टियड़ तप पियो वठे उते तव्हांखे नांग पियो खाए वली अंडे वञण खां रोकियो पिया हाणे हिते जॾहिं तव्हां अज़ाब ॾिठो आहे हाणे था चओ उनज़ुरूना हाणे हिते नूर न मिलंदो हिते नूर न मिलंदो वक़्तु विञाए वेठो कीलर जी चयो वेंदो मोटो मोटो वापसि वञो बरा अकुम पंहिंजे पुठियां वञो फल्तमिसू नूरा पोइते वञी नूर ॻोल्हियो पोइ जीअं पोइते हटंदा फदुरिब बैनहुम बिसूरिन लहू त उन्हनि जे विच में हिकिड़ी दीवार अची वेंदी मुमताजुल यौम अय्युल मुजरिमून ए मुजरिमो ॾोहारियो जुदा थी वञो हाणे तव्हां मुंहिंजे वलीअनि जो यादगीरो पियो अथव हाणे तव्हां नूर घुरो उते तव्हां मञंदा ई न हुयो जेके हिते नथा मञनि उहे उते मञंदा रब जो शुक्र आहे जो असां हिते ई मञण वारा आहियूं ऐं जेके वलीअनि खे नथा मञनि न उन्हनि खे बि मां अर्ज़ थो कयां ज़िद छॾियो ज़िदीरा न थियो सोणी सलाह थो ॾियां मां क़ुर मां थो चवां पंहिंजी ॻाल्हि त कोन थो कयां न जो उते वञी चओ उनज़ुरूना अॼु अचो वलीअनि जे आस्थाने ते अॼु बि मुंहिंजे मुर्शिद महबूब इलाही जो आस्थानो खुलियो पियो आहे उते जो तव्हांजे उन्हनि जे विच में दीवार खड़ी थी वञे ऐं कोट अची वञे पोइ तव्हां पिया फटको हूंदा हिन में तंहिंजे करे अॼु नूर वारे दरबार ते अचो नूर तलब कयो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह अन्या मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह ॾिसो ये जेके मुनाफिक आहिनि न उन्हनि खे उथार अलाह ख़ुशि कंदी तूं न हे निंड थो कर मिठा इन्हनि माण्हुनि मुनाफिकनि जो अल्लाह क़ुर में मिसाल ॾिनो आहे बकर सूरत आयत नंबर 17 मसलुहुम कमसलिल लज़ी इस्तौक़द नारन फलम्मा अदाअत मा हौलहु ज़हबल्लाहु बिनूरिहिम व तरकहुम फी ज़ुलुमातिल ला युबसिरून जो मिसाल मुनाफिकन जो मिसाल उन माण्हू वांगुरु आहे जंहिं बाहि बारी कोशिश जहिड़ी कई त मां बि पंहिंजो नूर को
होॾे न पियो वञे, नूर वारनि ॾे न पियो वञे, चए पियो मां पंहिंजी हटी थो 1.5 इंच जी मस्जिद पंहिंजी ठाही। अल्लाह तो फरमाए तो उनजो मिसाल मुनाफिकन जो ईअं अथव, मसलुहुम मिसाल उन्हनि जो कमसलिल ज़िस्तौक़द नारा, उन माण्हू जे मिसला जे बाहि बारी फलम्मा अदात मा हौलहु, जॾहिं बाहि बरी चौधारी रोशनी थी वई, रोशनी थी बाहि बरी, ज़हबल्लाहु बिनूरिहिम, अचानक अल्लाह उन्हनि जी बाहि उजाई छॾी। रब उन्हनि जी बाहि, मुनाफिकन जी बाहि उजामी वई। वतरकहुम फी ज़ुल्मातिन, उन्हनि खे अल्लाह ऊंदायुनि में छॾे ॾिनो, ऊंदायुनि में ला युबसिरून, ॾिसनि ई न पिया। रोशनी जो ख़त्म थी वई, ॾिसनि ई न पिया। हेॾो कुबो, वरी कुबो 45 फुटनि जो, त वरी सी मुनारो वरी अञा वॾो ॾेढुणो, ॾिसनि ई न पिया त हेॾो वॾो मुनारो, ही का त शइ आहे न, ही हेॾी ख़ल्क़ाई आहे, मातली सॼी भरिजी वई आहे माण्हुनि सां। पुट बच्चा, तव्हां खे घोटकी मंझां इहो कुबो नज़र अची वियो, उतां तव्हां आया आहियो। नूर आनंदर में, तॾहिं नूर तव्हांखे छिके आयो आहे, तव्हांजे अॻियों बि नूर, साॼे बि नूर, ऐं हे पासड़े में वेठा आहिनि। तरकहुम फी ज़ुल्मातिन ला युबसिरून, अल्लाह उन्हनि खे ऊंदाई में छॾियो आहे, ॾिसनि ई नथा, नज़र ई नथो अचे। अल्लाह जा फैसला बची विया। मुनाफिक जेको थिए थो न, उनखे अल्लाह ताला वरी मोहर भणंदो आहे। ख़तम अल्लाहु अला कुलूबिहिम, उन्हनि जे दिलुनि ते अल्लाह मोहर हणंदो आहे। वाला समेहिम वाला अबसारहिम गिशावा, उन्हनि जे कननि ते, उन्हनि जे अखियुनि ते पर्दा पइजी वेंदा। कननि सां हे ज़िक्र फ़िक्र जूं ॿोलियूं लोलियूं ॿुधंदा ई कोन, अखियुनि सां हे कसायुनि चादरुनि वारा गाॾियूं भरियूं नारा हणंदा। मातली जा होटल भरिया पिया आहिनि, बाज़ारुनि में ख़ल्क़ ख़ुदा जी पई थी हले, साई चादर, ही किथां अची विया, नज़र ई नथा अचनि, छो त मोहर लॻी पई आहे, मोहर। मुंहिंजा जानी, मुंहिंजा बच्चा, रब जो तो ते कर्म थई, जो तूं वलीअनि सां महबत रखण वारो ही न, तूं अल्लाह वारनि सां निस्बत रखण वारो ही न, अल्लाह तुंहिंजे अंदर खे रोशन करे छॾियो। सुभान अल्लाह, अक्का सुभान अल्लाह। इंशाअल्लाह इहो नूर हिते उजामंदो थोड़ी, इहो जेको रब नूर ॾिनो आहे न, इहो हिते बि हुते बि। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अञा मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अञा मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका। सूरतुल हदीद आयत नंबर 19, नूर जो जिक्र पे तो हले। वल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिही, ऐं उहे माण्हू जन ईमान आंदो अल्लाह ते ऐं उन जे रसूलनि ते ईमान आंदो, उलाइक हुमुस सिद्दीकून, ये सच्चा अथव। अल्लाह ते ईमान आंदो, अल्लाह जे रसूलनि खे मञूं,
रसूलन जे सरदार मदीने वारे ताजदार के मञूं मञण रुगे ये ज़बान सां न पर दिल सां मञूं रब फरमाए तो उलाइक हुम सिद्दीकून ये सच्चा अथव ये सच्चा माण्हू आहिनि जेके पंहिंजे रब सां सच्चा पंहिंजे नबीअ सां सच्चा पंहिंजे मुर्शिद सां सच्चा पंहिंजे मज़हब सां सच्चा पंहिंजे अक़ीदे में सच्चा पंहिंजे अमल में सच्चा जेके सच्चा आहिनि से कच्चा न थींदा वो तवाले सच्चा ले कच्चा सच्चा पक्का सा सच्चा सुभान अल्लाह पूरा तो फरमाए वशुहदा इंद रब्बिहिम लहुम अजरुहुम व नूरुहुम इन्होंने के अल्लाह ताला जल शानहू वट ये शाहिद हुंदा पंहिंजे रब वट हाज़िर हुंदा पंहिंजे रब वट ये नूर वारा हुंदा नूरुहुम इन्हनि जो नूर नूरुहुम इन्हनि जो नूर रब इन्हनि खे नूर ॾेई छॾियो ॻाल्हि सम्झो न ये खुद अल्लाह ताला इन्हनि खे नूर वारो बणाए छॾियो इन्हनि जो अंदर नूरी इन्हनि जो बातिन ज़ाहिर नूरी सुभान अल्लाह रब फरमाए तो वल्लदीन कफरू व कज़्ज़बू बिआयातिना ऐं उहे माण्हू जन कुफ्र कयो ऐं असांजे आयतुनि जो इनकार कयूं उलाइक असहाबुल जहीम इहे ई जहन्नम जा मालिक आहिनि जहन्नम वारा आहिनि जहन्नम में पवण वारा आहिनि जेके मुनकिर आहिनि इनकारी आहिनि पर जेके मञण वारा आहिनि इहे सच्चार आहिनि इहे जन्नत जा हकदार आहिनि सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह तव्हां नूर वारा थियण चाहियो था या ऊंदहि वारा केड़ा केड़ा नूर वारा चार कम तव्हांखे करणा पवंदा जी थकिजी पिया आहियो अञा ॿी महिल सुबुह जो थींदी सम्झो था न शैतान सां हिकिड़ा हींअर ई गाॾियुनि खे हारून हणंदा ठंडा ठड इहे था वञनि राति रहिजो सुबुह जो मजलिस मोहबत जी थींदी ऐं ख़तम पाक थींदो दुआ थींदी उहा दुआ वठी ख़ैरात मालिक करीम खां मुर्शिदनि जे फैज़ जी ख़ैरात वठी पोइ वञिजो ठीकु आहे न चार कम करणा पवंदा पहिरियों इस्लाहे अक़ाइद पंहिंजा अक़ीदा दुरुस्त कयो अहले सुन्नत वारा अक़ीदा वलियन वारा अक़ीदा अल्लाह जे सिद्दीक बानन वारा अक़ीदा अक़ीदन जो इस्लाह ज़रूरी आहे छो त अमल पोइ आहे अक़ीदो अव्वल आहे जे अक़ीदो सही न आहे अमल सॼी ज़िंदगी करी पर जेकॾहिं अक़ीदो सही न आहे त अमल जो अजुर को न मिलंदो ई को न मिलंदो अमल जो फ़ाइदो तॾहिं मिलंदो जॾहिं अक़ीदो सही कंदे अक़ीदा सुन्नियत वारा बिलाली वेठो ई न
खुदा खुश कंदई अल्लाह कंदो वरी आवाज़ खुलंदई लगी थी नज़र सुभान अल्लाह अकीदे जो इस्लाह पहिरिया सुन्नियत वारा अकीदा रखबा बद मजहबन बद अकीदा मानू हिकड़ा अल्लाह जे ज़ात जा मुनकिर रब की नथा मञन हिकड़ा मदीने वारे साईं जे शान जा मुनकिर के मेराज जा मुनकिर के इल्म गैब जा मुनकिर के हुजूर जे नूर जा मुनकिर के मदीने वारे साईं जे इज्जत अजमत शान जा मुनकिर के हुजूर जे अहले बैत अतहार जा मुनकिर के खातून अतहर मोहम्मद करीम जी बचड़ी जा मुनकिर मुझे दिल पर नबी आकाए कायनात जे लखते जिगरे रसूल सैयदा ज़हरा बतूल जा मुनकिर के अबू बकर जे सदाकत जा मुनकिर के हजरत उमर जी अदालत जा मुनकिर के उस्मान जी सखावत जा मुनकिर के मौला अली जे शुजात जा मुनकिर के हजरत अमीर माविया जे सहाबियत जा मुनकिर कई मुनकिरन जा किस्म के मुझे पीर दस्तगीर जे शान जा मुनकिर इन्हनि बद अकीदन का बचबो जी अकीदा उहे रखबा जेके पक्का सा जी ऐं उन्हनि अकीदनि जी तालीम मां वक्तन फवक्तन तव्हांखे ॾींदो रहंदो आहियां मुंहिंजी का बि तकरीर ख़ाली न हूंदी आहे उन में कंहिं न कंहिं अकीदे ते मुंहिंजी गुफ़्तगू थियल हूंदी आहे ऐं तव्हां मजलिसुनि में ईंदा रहंदा आहियो ए काश जे तव्हां पिराइण जी नियत सां अचो ऐं हासिल करण जी नियत सां अचो त मुंहिंजी हर तकरीर में तव्हांखे का न का शइ पिराइण जी मिलंदी कॾहिं कॾहिं मां ज़ाहिर न कंदो आहियां त मां कहिड़े मौज़ूअ ते ॻाल्हायां थो पियो पर मां तव्हांजे अंदर में घिड़ी वेंदो आहियां तव्हांजे जेके बिगाड़ आहे न उन जो मां इलाज कंदो आहियां तंहिंजे करे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजी मजलिस में अचो त दिलियूं खणी सुजाग थी ऐं सिखण पिराइण जी नियत सां ईंदा कयो पहिरीं कीअं वणेव थी ॻाल्हि हाँ के माई के सर के अम्मा जी जल खुश थी ओ बाबे जी ज़ाल अबे जी जोए खुश थी नानी को पियो पानी घुरे थी नानी काणी पानी तरी चई अबा इन हवाले पीतो अथई नानी के ॾोटरा मिठा हूंदा आहिनि पर को तूं लफ़्ज़ त सुठो ॻाल्हाई त हाणे हुन काणी चई चवंदे नानी काणी पाणी ॾे कहिड़ी दिलि घुरंदो तोखे पाणी जो कुझु पंहिंजो रूह अफ़ज़ा प्यारींदी हूंदुसि त हारे छॾींदी तोखे कोन ॾींदी ओ मिठा इख़लाक़ सुधारियो किरदार सुधारियो पंजा अमाल सुधारियो पंजा अकीदा पहिरीं इख़लाक़ पो ॿिनि शयुनि जो इस्लाह जानी थोरो वियो पोयां कोन था ॾिसनि थोरो वियो ख़ुदा मदीनो ॾेखारींदो आहे हिकिड़ो त तव्हां बि ज़्यादती कई आहे जेके अॻियों सीटी जी वेठा आहियो पोयां वीचारा उन्हनि जो हक़ आहे त ॾिसनि न बयान करण वारे खे जॾहिं माण्हू ॾिसंदो उन जा हथनि जा इशारा चेहरे जो रंग ढंग ॾिसंदो उन ते असर पवंदो हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं ख़िताब कंदा हुआ न मिंबर ते बीहंदा असां बि चवनि था त हुज़ूर जन जूं अखियूं मुबारक सुर्ख़ थी वेंदियूं ऐं एतिरो साईं जन गुफ़्तगू में जिस्म मुबारक में तहरुक ईंदो जो असां सम्झंदासीं त मिंबर सूदो साईं जन हेठि न अची वञनि एतिरो साईं जन पुरजोश गुफ़्तगू कंदा पुरजलाल गुफ़्तगू कंदा हुआ उहो उन जो असर थींदो आहे ॿुधण वारे जे मथां
जॾहिं ॾिसंदो न बयान करण वारे खे उनजी जी आवाज़ ॿुधे थो तीअं उनखे ॾिसंदो त उन ते वधीक असर थींदो। पहिरीं शइ अक़ीदे जो इस्लाह, ॿी ॻाल्हि इख़लाक़नि जो इस्लाह, बुरिया इख़लाक़ मटाए सुठा इख़लाक़ बणायो। गरम आयो त नरम थियो, गर्मी न हूंदसि गर्मी जी ईअं चिड़िया वेठा हुजो, कावड़ में गुस्से में लाल पीला लगा वेठा हुजो, को ॻाल्हाए फासजी वञे था न पंहिंजे इख़लाक़नि खे सुधारींदो। कावड़ कीनो हाणे मां कुझु ॿुधाए वञा तव्हांखे बुरा इख़लाक़ जेके आहिनि, बुरा इख़लाक़ जेके तव्हांखे मटाइणा आहिनि, हसद, साड़, बुग़्ज़, कीनो, कुदूरत, ॿियाई, निफ़ाक़, हठ, हिर्स, दुनिया जी मोहब्बत, कावड़, तीसो, चिड़, गुस्सो, ये बुरा इख़लाक़ है। वरी सुठा इख़लाक़ नरमी, मेठाज, प्यार, सखावत, बुर्दबारी, तहम्मुल, सुठो ॻाल्हाइण, मिठो ॻाल्हाइण, प्यार ॾियण, पंहिंजनि सां प्यार, परावन सां प्यार, दुश्मन सां भी ख़ैर ख़्वाही, हमदर्दी। वणेव ॻाल्हि? ॾिसो हिकिड़े माण्हू खे तव्हां नथा चाहियो, उन सां तव्हांजी दिलि नथी लॻे, इहो तव्हांजे दिमाग़ में हूंदो, जंहिंसां तव्हांजो बुग़्ज़ आहे, कीनो आहे, कावड़ आहे, गुस्सो आहे, कुदूरत आहे, इहो तव्हांजे हिते हूंदो, हिते हेॾे मुड़े ॾिसो, हिते दिमाग़ खे पियो भवाटियूं ॾींदो आहे, हो सुतो पियो हूंदो पर तव्हांजे दिमाग़ खे करार न हूंदो। पर जंहिंसां मोहबत रखियव उनजी जाइ हिते हूंदी। जेको हिते अची वियो न राहत ऐं सुकून मिली वेंदी। हिते जेको हूंदो न दिमाग़ में इहो पियो भवाटियूं ॾींदो, पियो फेराईंदो, कीअं असांखे कीअं तबाह कयां, कीअं नुक़सान पहुचायांसि, भेणा वरी अहिड़ा अच्छा कपिड़ा, वरी गाॾी बि न वरिती आहे, हल वरी बंगलो बि न ठहिरायो आहे, पिया सड़ंदव, पिया पचंदव, पिया ॿरंदव, वरंदव कुझु बि कोन। सची थो ॿुधायां, चओ मां क़ुर मथे ते खणा, वरंदव सरंदव कुझु कोन, छो त फ़ैसिला त आसमाननि जा आहिनि, कंहिंखे इज़त ॾे, कंहिंखे ज़िल्लत ॾे, अलाह थो करे न। पोइ छो न ठहराव करे उनखे हिते जाइ ॾियो, हो बि सुकून में, तव्हां बि सुकून में। मां केॾी भली ॻाल्हि थो तव्हांखे ॿुधायां, अलाह करे तव्हांखे सम्झ में अचे। घणा वेठा आहिनि न हिते, कावड़िया आया आहिनि, अॼु बि ॻाल्हाए आया आहिनि। हुकुम न आहे वेब खोलण जो, बाक़ी आया तुंहिंजे हिते पिते खां वाक़ुफ़। सम्झो था, सुकून चाहियो था न, कंहिंसां बुग़्ज़, कीनो, कुदूरत न, जंहिंखे अलाह नवाज़ियो आहे बिस्मिल्लाह, जंहिंखे अलाह इज़त ॾिनी आहे बिस्मिल्लाह, हिनखे अलाह नवाज़ियो आहे, मूंखे बि घटि त कोन ॾिनो अथसि न, मूंखे जेको रब ॾिनो आहे मुंहिंजी औकात खां घणो ॾिनो, भला हुनखे अलाह अञा वधायो आहे त अलाह वधाईंदुसि, मूंखे बि अलाह ॾींदो। सम्झो था, हिकिड़ो कपिड़े जो दुकान हेॾो, हिकिड़ो कपिड़े जो दुकान हेॾो, बाज़ार आहे, हिन जो कपिड़े जो दुकान, हिन जो कपिड़े जो दुकान, हुन वटि गिराक सवाया, हिन वटि वरी मुखियूं वठंदो मारे, गिराक नथा अचनि। हाणे ईअं नथो करे त पाण में प्यार पैदा कयां, मोहबत पैदा कयां, या माल सुठो आणियां, सस्तो ॾियां त गिराक मूं वटि ईंदा, माण्हुनि खे नफ़ो खपे न। पोइ छा कंदो, अवा इन वटि न वञो, इन जा कपिड़ा फिथल अथव, इन जा कपिड़ा ऐब
रब वारा दव इने न वंजो यो एड़ो दव इने को सौदो न वठजो मूं वट अचो तू चावरी केड़ा सुठा कपड़ा है समझो था न पोवरी विंदो भला ही तू न तो थे न मानू के झल्ली रोके मानू न था मुड़न वेतर वधी कदा वजन पोवरी विंदो भोपा तावीजन वाला हाणे हो जेके पाण वेठा था पिनन कूड़ कुटे पंजो पेट पालन सो ही ता रोजी बंद कन हे ता रोजी वधाए गाल समझव हां बई दुकानदार है न हुन जी रोजी रब हुन के दींदो हिन जी रोजी हुन के दींदो हसद छो करे जेकर अज हुन वट गिराक सवाया तू पंजो माल सुठो रख पंजी क्वालिटी बेहतर कर तुंजी गुफ्तगू सुठी हुजे पंजो तुंजो कलाम मिठो हुजे हाने बरेड़ा बीठा हिन ते अंबर क्या हिन ते पिथल अंब वरी हुन के चो भाई ने को न वठ जो इन जा पिथल अरे तू जाद पिथल अंब तो तू जाए समझो मिसाल हुंदा गाल के समझाइण जे ला तो मुझा प्री प्यारा पंजे इखलाकन जो इस्लाह कबो ऐं टी गाल जेके साले अमल हन उन्हन ते अमल पेरा थींदो सुठा कम हर कम जेको सुठो आ वो कयो हर कम जेको बुरो आ उन का बचो या चौथी गाल हर सुठो कम कंदो टियों नंबर ऐं हर बुरे कम का बचंदो चौथी गाल ऐं तव्हांजी दिल तांके बुधाईंदी त हे कम सुठो आ हिय कर हे कम मठो आ हिय न कर तांके खबर न हुजे शरीयत जे मसले जी खबर न है पर दिल में अल्लाह मुफ्ती विहारे छड़ियो आ जे भी कलमो पढ़ियो आ न ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे दिल में अल्लाह ताला एकड़ो मलाइक विहारियो आ वो सुठे गाल जी रहबरी रहनुमाई कंदो आ हे कम सुठो आ हिय कर हे कम बुरो आ हिय न कर अंदर में मलाइक रब विहारे छड़ियो तवा हिय वणो न पिया त तांजे अंदर में गाल बोल पई हलंदी ता बुधंदो थोरो गौर कयो न अंदर रील पियो हलंदो ये टेप रिकॉर्ड हलंदी आ अजकल मोबाइल आ ने में मैसेज अची वेंदो आ कन ते रखे पिया बुधंदा आयो हे जे जी मोबाइल में मैसेज तो अचेव न यो अंदर भी हिकड़ो मैसेज हलंदो आ पियो कने ता यो कन लगाए बुधो त सही चंगी गाल जी ताके हींअर बि तांजी दिल ॻाल्हाए थी त यार दिलबर साईं सची थो चए ॻाल्हियूं असांजे फ़ाइदे जूं थो करे सची ॿुधायो दिल में आवाज़ आयो अथव या न इहो त मलाइक वेठो आहे जेको मुंहिंजो यार आहे मां बि हिनखे मछराए छॾियो आहे तव्हांखे सुठियूं सलाहूं ॾींदो भली विसरी वञे त बि इहो कोन छॾींदी ॻाल्हाईंदी अंदरो सची थो ॿुधाए हाँ बचार कम हिकड़ो अकीदे जो इस्लाह कबो बियो इखलाकन जो इस्लाह कबो टियों हर चंगो अमल कबो चौथों हर बुरे अमल का बचबो चार किबला मुर्शिद करीम फरमाइंदा साईंजन फरमाइंदा त अल्लाह जी रज़ा सुठे कमन में आ सुठो कम थोड़ो दिसो तब अमल कयो मन इने में रब राजी थी वने अल्लाह जो डमर रब जी कावड़ रब जो कहर बुरे कमन में आ बुरो कम थोड़ो दिसो तब उन्हें का बच्चो मता इने में रब रुसी पवे रब परचे न रुगे कंडे वाली टारी हटाई रस्ते का रब उन्हें के जन्नत में मोकलियो कुत्ते उन्यारे के पानी प्यारी रब उन्हें के जन्नत ॾिनी और जे रब रुसे त बिल्ली के बंद करे कमरे में चनी वो बिल्ली तड़पी तड़पी मरी वई उन बिल्ली जे केस में रब उनके जहन्नम में मोकले छॾी साईं फरमाइन था त
अल ईमान बिदउं व सित्तून शोबा, ईमान जा 65 शोबा है। भलो भलो शोबो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु। इहो ईमान जो भले में भलो शोबो इहो आहे, आला में आला दर्जो इहो आहे। वल हया शोबतुम मिनल ईमान, हया जेको आहे न इहो बि ईमान जो हिकिड़ो शोबो आहे, ईमान जी हिकिड़ी शाख आहे। ऐं ईमान जो आख़िरी दर्जो इहो अथव इमाततुल अज़ा अन तरीक़, रस्ते खां ईज़ा ईंदड़ शइ हटाए छॾियो। कंडो, पत्थर, भितर, ठिकर, कोको, किल रस्ते ते पियल ॾिसो, हटाए छॾियो। इहो बि ईमान जो हिसो आहे। थी सघे थो इन कंडे हटाइण जे करे रब तव्हांखे जन्नत ॾेई छॾे, सम्झो था। रज़ाए ख़ुदा बहानमी जूयत, बहानमी जूयत। अल्लाह जी रज़ा बहानो ॻोल्हींदी आहे, कंहिं बहाने थोरे बहाने ते रब पहुची पवंदो। बहा रब न घुरंदो आहे, बहा माना क़ीमत, मुल। अल्लाह जी रज़ा जो असां मुल किथे था भरे सघूं? मुल असां न भरे सघंदा, बसि बहानो। चङो कमु ॾिसो त कयो, मतां इहो चङो कमु तव्हांजे छोटकारे जो, रब जी रज़ा जो, तव्हांजे विलायत जो सबबु बणिजी पियो। कॾहिं कॾहिं थोरी ॻाल्हि ते बि रब विलायत जो ताज पहिराए छॾींदो। हा, कुझु बुछड़ा कम आहिनि जिन खां बचण अज़त ज़रूरी आहे, जेके हिन वक़्तु माण्हुनि जी तबियत में इहे शयूं अची वियूं आहिनि। उहे मां कुझु ॻाल्हियूं तव्हांखे अर्ज़ करणु चाहींदुसि, ॿुधंदो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुस्नद अहमद, मुस्नद अबू याला, सही इब्न हिब्बान, मुस्तदरक हाकिम, इन्हनि में रिवायत आहे। मदीने वारे साईं फरमाया त सलासतुन ला यदखुलूनल जन्नत, टे माण्हू आहिनि जेके कॾहिं बि जन्नत में न वेंदा। घणा माण्हू? टे माण्हू आहिनि जन्नत में कॾहिं बि न वेंदा। कहिड़ा? मुदमिनुल खम्र, नशे ते हमेशगी करण वारो, नशो करण वारो, नशे जो मवाली, शराब, हीरोइन, चरस, भंग, ॾोडी। वरी ही जेके आहिनि हिते वेठो थो हिकिड़ो खाए इहो पुड़ी। मेन पुड़ी वञो मुड़ी, मेन पुड़ी वञो मुड़ी। गॾरूं पइजी थियूं वञनि इहे जेके आहिनि, इहो छा आहे गुटको, गॾरूं पइजी थियूं, उहे खाईंदा वेठा। भेणा अकुल अलाह ॾिनो अथई। हे पान जेको था खाइनि, पान इन में चूनो था विझनि, चूनो हे जेको भितियुनि खे लॻाए वर सेड़ी। हिते पान जो फ़कीर बि हिकिड़ो वेठो आहे, उहो ठाहींदो आहे। चओ त उतारे ॾेखारियो। या दीनादास्ती सेड़ी, या ॻंढनि में हूंदी आहिनि जॾहिं जलाए, पत्थर खे जलाए सेड़ी ठाहींदा आहिनि, पत्थर हूंदो आहे, पोइ उन खे तव्हां हीअं पाणीअ में विझंदो त हीअं बड़कंदी आहे। इहो पत्थर सेड़ी वारो बड़कंदो आहे। उहे पत्थर वारो चूनो इन पान में विझी हिते वात में था विझनि, पोइ इहे कैंसर जी बीमारी अक्सर थी थिए पई। हाणे बि 2 ॾींहं अॻु में माण्हू वठी आया, हे सॼो हीअं चम खाजी वियुसि, हॾा ज़ाहिर। ऐं अलाह से पनाह में रखे, रब शल ऐब न उघाड़े, अलाह ताला जल शानो शल कंहिंजा ऐब न उघाड़े, अलाह शल लज पनाह पर्दे में रखे। इंसान जे बदन में जेका धप थी थिए न, उहा ढूंढ खां बि बुरी आहे, मुर्दार खां बि माण्हू जे जिस्म जी धप बुरी आहे। पुट इन कैंसर जी बीमारी ला इलाज मर्ज इन पान मां, इन गुटके मजा, इन बीड़ियुनि मजा, इन शराब मजा बचबो।
जी जंहिंखे आदत हुजे न नथो छॾे सघे फोटा खणी चए मां मुफ़्त में पढ़ी ॾींदोसांव फी सबीलिल्लाह टको पाई पैसो बि कोन वठंदोसांव मुफ़्त में पढ़ी ॾींदोसांव इंशा अल्लाह ताला जहिड़ी इबादत हूंदी छॾे वेंदो साईं फरमाइनि था जेको शराब जो आदी आहे न उनखे कॾहिं प्रभु जन्नत में दाख़िल न कंदो कातिउर रहम ऐं माइटियूं छिनण वारो बिरादरियूं टोड़ण वारो भाउ सां कावड़जी वियो संग बंद टोड़े तलाकूं वठी ये बिरादरियूं छिनण वारो माइटियूं टोड़ण वारो अल्लाह ताला जल्ल शानो ने की कॾहिं बि जन्नत में दाख़िल न कंदो ऐं टियों व मुसद्दिकुम बिसहर जादूअ जे मथां तस्दीक करण वारो जादूगर खे सही तो चवे सच तो चवे ये हथ ॾेखारे पोइ लकीरूं ॾिसी हा बाबा तोखे तुंहिंजो त बसि टिबो ई हूंदो अथई ये वेठा था ॿुधाइनि हथ ॾिसी हमरा पियो ॿुधाए वेठो बाबा तोखे 4 सालूं थींदियूं तोखे 5 पुट थींदा ईअं थींदा ख़बरूं पियो ॿुधाए लाहे मोचड़ो हथई अचे कुटियईंसि बूट वॾो को लांग बूट हुजेसि ॾाढी पादर आई चई तोखे इहा ख़बर पए थी त मूंखे 4 सालूं थींदियूं 5 पुट थींदा इहा ख़बर कोन पई त हे ईंदो त बूटनि सां मारींदो साईं फरमाइनि था व मुसद्दिकुम बिसहर जेको जादू जे तस्दीक करे व मुसद्दिकुम बिसिहर जादू जी तस्दीक करण वारो जादू के सच्चो समझण वारो जादूगर मथां वेसाह करण वारो जन्नत में कॾहिं न वेंदो हां 3 माण्हू जन्नत में न वेंदा वरी ॿुधो पहिरियों शराबी नशई ॿियो माइटियूं टोड़ण वारो टियों जादूअ ते वेसाह करण वारो ये 3 माण्हू जन्नत में कॾहिं बि पेर न पाईंदा अल्लाह साईं शल पनाह में रखे ऐं मदीने वारे साईं जी अजीब हदीस आहे साईं फरमाइनि था सुनन इब्न माजा में हदीस आहे हजरत खब्बाब बिन अल अर्त रज़ी अल्लाह ताला अन्हु का रिवायत है मदीने वाले साईं फरमायो त इयाक वल खम्र शराब खां बचजो फइन्नहा तुफर्रिउल खताया कमा अन्न शजरहा युफर्रिउ शजर नशो शराब गुनाहन के इए जमाईंदो आ जीअं वण मजां फोटड़ो फुटंदो आ वण आ न ओ हिकिड़ो वण आ नंढड़ो हेतिरो ॿूटड़ो हेतिरो रखंदो उन मजां टारियूं लामूं वॾो थींदो वरी उन जे पाड़ मां वरी ॿियो वण पैदा थींदो वरी मथे वञी उन जूं छाड़ूं थींदियूं वरी नंढियूं टारूं थींदियूं ओ छट हणंदो केतिरे मुल्क में पखड़जी वेंदो साईं फरमाइनि था त शराब ईअं गुनाहनि खे फुटाईंदो आहे गुनाहनि खे ॼमाईंदो आहे हिकिड़ो शराब पीतई न उन शराब जे नशे में जिना जो ख्याल थींदो चोरी जो ख्याल थींदो हरामखोरी जो ख्याल थींदो बुरायूं बेहयायूं गंदायूं कई उभरंदियूं इन हिकिड़े गुनाह मजा इन जे करे इहो उम्मुल खबाइस आहे सभिनी खबीस गुनाहनि जी मां शराब नशो मूंखे कंहिं दोस्त ॿुधायो त मातली जे आस पास जेतिरा बि ॻोठ आहिनि हर ॻोठ में ठरे जो भट्ठो लॻो पियो आहे ठरो कचो शराब मुस्लमानो ख़ुदा रा बचो पंहिंजे नस्लनि खे बचायो पंहिंजे बच्चनि खे बचायो पंहिंजे औलाद खे बचायो शराब खां नशे खां इन बुरियुनि आदतुनि खां पाण खे बचायो तव्हां जन्नत जा हक़दार थींदा अल्लाह करीम का दुआ घुरूं था त रब साईं शल असांखे हिननि ॻाल्हियुनि ते अमल जी तौफ़ीक़ ॾिए इंशाअल्लाह वरी सुबुह जो मजलिस थींदी
वधीक मोहब्बत जूं ॻाल्हियूं सुबुह जो कंदासीं ऐं दुआ बि घुरंदासीं। मुंहिंजे बिरादर मोहतरम अदा साईं हसनुल्लाह जे लाइ बि ख़तम शरीफ़ थींदो, बाबा जानी जे लाइ बि ख़तम शरीफ़ थींदो ऐं दुआऊं थींदियूं। तव्हां सभिनी खे उन दुआ में शिरकत जी गुज़ारिश आहे। ऐं जीअं मिठल साईं तव्हांखे अर्ज़ु कयो त किताब वठो, किताब पढ़ो। इन्हनि किताबनि में अक़ीदनि जो इस्लाह बि आहे, आमाल जो इस्लाह बि आहे। तव्हांखे कहिड़ा कम चङा आहिनि, कहिड़ा बुरा आहिनि, छा कजे छा न कजे, इहे बयान मूं पंहिंजे किताबनि में लिखिया आहिनि। इहे तव्हांजे फ़ाइदे जा आहिनि, वठो ऐं इहे तोहफ़े में ॿियनि दोस्तनि खे बि पहुचायो। अलाह करीम शाह अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह ताला असां सभिनी जी हिन बारगाह में हाज़िरी मक़बूल ऐं मंज़ूर फरमाए। हिकु भेरो अलहम्द शरीफ़ 11 भेरा कुलवला आद पढ़ो त साहिब उर्स जी ख़िदमत पाक में तोहफ़ो पेश कंदासीं। हिकिड़ी ख़ासि दावत तव्हांखे गुज़ारिश करणी आहे त रबीउल अव्वल शरीफ़ जी 22 जी शाम 23 जी राति दरगाह हिदायताबाद कोटड़ी में बाबा जानी जो उर्स थींदो। तव्हांखे दावत अंग्रेज़ी 9 तारीख़ ऐं 13 अक्टूबर 26 रबीउल अव्वल सुबुह जो जुमे जी शाम छंछर जी राति इहो पंगरियो शहर में जलसो थींदो। इहा बि तव्हांखे दावत हुजे। सारी जमायत खे हिन अदे जे तरफ़ां तव्हां सभिनी खे पंगरे शहर में जुमे जी शाम छंछर जी राति उहा महफ़िल ऐं 22 जी शाम 23 रबीउल अव्वल जी राति कोटड़ी हिदायताबाद दरगाह में उर्स पाक जी महफ़िल जी तव्हांखे दावत हुजे। अल्लाहुम्मा सल्ली व सल्लिम। मालिक हिन सारी जमात राज़ी थी सभिनी जी हाज़िरी पंहिंजे दर ते क़बूल कर। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाह, बीमारनि खे शिफ़ा ॾे, दर्दमंदनि जा दर्द दूर कर, साइलनि जा सुवाल पूरा कर, मुश्किल ज़दनि जूं मुश्किलातूं माफ़ कर। करीम रब पंहिंजे हबीब जे सदके असां ते राज़ी थी। या अल्लाह असांजे अक़ीदनि जो इस्लाह फरमा, असांजे इख़लाक़नि जो इस्लाह फरमा, असांखे सालिह अमल करण जी तौफ़ीक़ ॾे, असांखे बुरायुनि ऐं बेफ़रमानियुनि जे कमनि खां बचा। करीम रब असांजे वतन पाकिस्तान जी हिफ़ाज़त फरमा। मुल्क मां ही महांगाई, बेरोज़गारी, तंग दस्ती ख़त्म कर। मुल्क में अर्ज़ानी ऐं सस्ताई आण। करीम रब असांजे हुक्मराननि जो इस्लाह कर। असांखां उहे कम करा जिन में तूं राज़ी, तुंहिंजो हबीब राज़ी हुजे। पंहिंजे हिन कामिल वलीअ जे सदके असांजा हथड़ा ख़ाली न मोटा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम मुबारिक अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन।